अगर आप भी चाहते हैं होल्ड म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना न भूलें। प्रेजेंट बाय होल्ड म्यूजिक। पायलवा साइकिल से पायलवा साइकिल से पढ़े रोज जाले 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 पायलवा साइकिल से पढ़े रोज जाले पायलवा साइकिल से आए हाय पढ़े रोज जाले पायलवा साइकिल से लेके गइल यार सुनो तो हमरा दिल के लेके गइल यार सुनो तो हमरा दिल के पढ़े रोज जाले पायलवा साइकिल से आए हाय पढ़े रोज जाले पायलवा साइकिल से साइकिल से प्रेजेंट बाय होल्ड म्यूजिक। पायलवा साइकिल से चेहरा लागेला ओकर जैसे परियन के रहने कैसे बताई रे यारवा ओकरे पे पागल बहाने चेहरा लागेला ओकर जैसे परियन के रहने कैसे बताई रे यारवा ओकरे पे पागल बहाने ओकरे पे पागल बहाने हंसी हंसी दे गइल प्यार वाला दिल के आए हाय पढ़े रोज जाले पायलवा साइकिल से लेके गइल यार सुनो तो हमरा दिल के लेके गइल यार सुनो तो हमरा दिल के पढ़े रोज जाले पायलवा साइकिल से आए हाय पढ़े रोज जाले पायलवा साइकिल से साइकिल से माँ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दुदही कुशीनगर। पायलवा साइकिल से राइटर अवधेश अकेला सुनो विकास बेजोर लागे न कतहु मनवा भागेला करे है वो राइटर अवधेश अकेला सुनो विकास बेजोर लागे न कतहु मनवा भाग्य करे है वो भाग्य करे है वो सुजीत सांवरिया खुश होला उससे मिल के आए हाय पढ़े रोज जाले पायलवा साइकिल से